इतना काहे परेशान बाड़ू भाई? चुप रही, रहुआ तो बातें ना करी। काहे इतना काहे खिसियात हो? इतना दिन से रहुआ से बात कहतनी। कौन बात? आप पानी की सुनते ना है। कौन बात सुनावत हो कि नहीं सुनत है भाई? सुन ली हमार परेशानी। कैसे चाहिए भाई? हमारो परेशानी सुनिला। हे धनिया सबुर करा भाई अब पवनवा ना। धनिया सबुर करा भाई अब पवनवा ना। हे धनिया सबुर करा भाई अब पवनवा ना। हे धनिया सबुर करा भाई अब पवनवा लागे कहू ना पाई। लागे कहू ना पाई। लागे कहू ना पाई। कैसे ऐसी लगवाई? कैसे ऐसी लगवाई? कैसे ऐसी लगवाई? लागे कहू ना पाई। कैसे ऐसी लगवाई? ये धनिया मान जाई तू हमारो अच्छा। हाँ। चाहे बेची भेलू गैया, चाहे बेची भेलू गैया, चाहे बेची भेलू गैया, चाहे खेती दीही बटैया, चाहे खेती दीही बटैया, चाहे खेती दीही बटैया, चाहे बेची भेलू गैया, चाहे खेती दीही बटैया, हमके सास ननदिया हमारे ली में नवाना। हमके सास ननदिया हमारे ली में नवाना। हमके सास ननदिया हमारे ली में नवाना। हम तोहके कितना समझाई, हमार समझल करा बात की। बिल्कुल ना। तोहके कैसे समझाई, तोहके कैसे समझाई, तोहके कैसे समझाई। कैसे लइकन के हो जियाई, कैसे लइकन के हो जियाई, कैसे लइकन के हो जियाई।
तो सुना, अब लगत है कि तोरे भैया के बुलावे के पड़ी। सुन ली, चाहे भैया के बोलाई चाहे बाबू के, हम ना सुने में एसी लगवा के रहे। अच्छा तो हमरो बात सुन ला। तोहरे भैया के हो बुलाई, तोहरे भैया के हो बुलाई, तोहरे भैया के हो बुलाई। तोह के नई हर पहुँचाई, तोह के नई हर पहुँचाई, तोह के नई हर